दुआए कुनूत। दुआए कुनूत। अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका व नस्तगफिरुका व नस्तगफिरुका व नु'मिनु बिका व नु'मिनु बिका व नतवक्कलु अलैका व नतवक्कलु अलैका व नुस्नी अलैकल खैर व नुस्नी अलैकल खैर व नशकुरुका वला नकफुरुक व नशकुरुका वला नकफुर व नखलउ व नतरुकु मन यफजुरुक व नखलउ व नतरुकु मन यफजुरुक। अल्लाहुम्मा इय्याका नअबुदु व लका नुसल्ली अल्लाहुम्मा इय्याका नअबुदु व लका नुसल्ली व नस्जुदु व इलैका नसआ व नस्जुदु व इलैका नसआ व नहफिदु व नरजू रहमतक व नहफिदु व नरजू रहमतक व नख्शा अज़ाबक व नख्शा अज़ाबक इन्न अज़ाबक बिलकुफ्फारि मुल्हिक़ إن عذابك بالكفار ملحق. اللهم إنا نستعينك ونستغفرك ونؤمن بك ونتوكل عليك ونثني عليك الخير ونشكرك ولا نكفرك ونخلع ونترك من يفجرك. اللهم إياك نعبد ولك نصلي ونسجد وإليك نسعى ونحفد ونرجو رحمتك ونخشى عذابك إن عذابك بالكفار ملحق.